जय श्री राम, जय जवान, जय किसान। राधे राधे भैया लोगन। देखिए जौन है मंदिरी में धान आके जौन बा है पसारल है। सांझ हो गईल बा, अब बिटोराइल है। और एक ढकल बा। हर जौन बा एरियन बोरा में भर के आइए गजाइल बा धनवा। काफी मन पसार के बिटोरा गईल बा है। और सांझ हो गईल बा, और धीरे धीरे इकट्ठा करके तोपा गईल बा। टोपी उप के जौन है ऊपर से चट्टा उड़ा गईल बा गाँव खानी। यह फरवरी धइल बा पसारे वाली ओकरे ऊपर। फिर बिहान जौन है खुली पसराई बिटोराई। जय श्री राम, जय जवान, जय किसान। राधे राधे, हर हर महादेव जी। देख सकते हैं।